आज के जमाना अइसे हे, पढ़े हे तहू ह नइ समझे, नइ पढ़े हे तहू नइ समझे। अउ जेखर पास ज्ञान हे अउ जेखर पास सुने के, सहे के क्षमता हे, ते पढ़े हे तहू समझथे, नइ पढ़े हे तहू समझथे। अउ सबसे बड़े चीज परिवार ला चलाना हे, त कुछ एक कनिक साधारण सब चीज के सहन करे लगथे। आज मोला ये चीज नइ मिलिस, अइसे कहिबे त तोर घर ह नइ चले। भाई, आज मोर लिए साग कमी होगे, चल मैं चटनी में खा लूँ। आज मोर लिए एदे चीज कमी होगे, त चल ओमन ल होगे, मोला एदे चीज अइसे होगे, त मैं अइसे सब बर्दाश्त करे लगथे गा। परिवार ल चलाना हे, चलना हे, बनना हे, बिगड़ना हे, सब लेडीज ही, महिला ही घर ला बना सकथे अउ महिला ही बिगाड़ सकथे। त आजकल होथे कि ससुराल के बात ला मइके तरफ पहुंचाथे कि मइके के बात ला ससुराल तरफ, इही बीच में ओमन ह परिवार में ढलन नइ सकत अइसे। हमर विचार हे, सुन, दाई ददा के सुन, सास ससुर के सुन, अउ जो तोला सही रास्ता दिखत हे, ओला ते चुन, अपन दिमाग से चल। सास ससुरार के बात में अच्छा लगत हे, ससुरार के हिसाब से चल, मइके के हिसाब बातचीत अच्छा लगत त मइके के हिसाब से चल, अउ किसी के बात दिमाग नइ चलत हे, तो अपन दिमाग से चला घर ला। ते हा घर में बहू बन के आ हस, त ननंद देवर ह तोर भाई बहिनी ए, सास ससुर ह तोर दाई ददा ए, अउ तोर खुद के माँ बाप ह, है माँ बाप पैदा दे हे, जन्म देने वाला दाता ए, लेकिन ओखर हमला सही सलाह दिही, त ओखर बात ला हम सुनबो, अउ गलत रास्ता दिही, त नहीं दाई ददा हो, तुमन गलत कहत हो। मोर घर, मोर परिवार ला कइसे चलाना हे, ओला मैं जानथों, अउ मैं हा अपन हिसाब से चलाहूँ, मैं तुम्हर बात ला नइ मानों। अइसे कही तेकर परिवार ह चलही गा। अब तेहा अपन हिसाब से ढर्रा चलाबे, दाई ददा कहाथे त दाई ददा के चक्कर में आबे, या अउ कोई दूसरा कहाथे ओखर बात में जाबे, ओखर चक्कर में जाबे, त तोर परिवार बिगड़ही, अउ ते बिगड़बे, अउ दुनिया ह घलोक बिगड़ही गा। अपन अपन दिमाग से, अपन अपन बुद्धि से, हम तो 10-10 भाई बहिनी रिहिस, ओकर बीच में आके परे अंकाल दुकाल में हम जे समय हमर एक झन छोटे बेटा ल पैदा होएन, हम अइसे गहूं दर्रा ल पी के दिन निकालेन, लेकिन आज हम दर्रा पियत हन, ते पानी पियत हन, अपन बाप महतारी ल नइ बताएन। हम तोला उबरत हे ददा दाई, ते तोर से बनत हे जितना, तो ते व्यवस्था बेटी अन तोरो कर सकथस, अउ नइ करस, त भाई हमर रास्ता ला हम अपन चुनत हन। अइसे हम घर ला चलाएन रे भाई। अब अइसने। पहिली तो जमीन जगह रहे, लेकिन अकाल बहुत पड़े, त अकाल के समय में कइसे गुजर बसर करे होहू, अउ परिवार ला कइसे पाले पोसे होहू? अरे, ओ समय के बातें छोड़ दे रे भैया। एक झन सगा आय, तब सोचे लगे, का करबे, एक फोहई चाउर त एक पैली कोदई, कोदो के जमाना रहय। रात दिन कोठी मन में कोदो मन धनतोहन महाराज, कोदो ह कोठी मन में भरे रहय। का करन निकालन, एक कन पानी गिरतिस। अब के जमाना में त यहाँ दे मोबाइल, त टीवी, त कंप्यूटर, पहिली के दिन में कहीं नइ रहय। खेत खार जावन अउ झड़ी करे तहन आवन, त का करन, जावो कोठी म कोदो हे निकालो, अइसे कहय, कोदो ल निकालन, जांता लीप के चढ़ा देवो, रात भर तुम्हर नरमाय रही जांता ह बने, अइसे कहय, कोदो ल निकालन, छाटन, फूनन, अउ रख देवन, अउ रात कन बासी पेज खावन,